Kayak hati na? Magkamasan po eh. अपुल्ले तुका पत्ते कोण वचोंक जायना तर होय येते घे पोट दिसता केसांचे पॅडलिंग हा नो हँड पॅडलिंग मरे ते पॅडल बोटिंग हा उडी मारपी पत्ती ना घेवता बरे स्टायलीन मग तर जाताली हरशी मातशी 21 बायलांक कितें ओल्ड एज कितें लायक जाता घरा बसून केल्या बेगीन ओके Happy birthday, dear Maria. Happy birthday to you. May the good Lord bless you. May the good bless you. Happy birthday, dear Maria. Happy birthday to you. Thank you. तुका बर्थडे आमकां काय ना ड्रिंक्स बी बिर्याणी ड्रिंक्स बा हा गारा हा बाबा ड्रिंक बी घरा म्हणजे आज रातीक रावता जाल्यार हा गारा पण आमकां नाका तुमकां नाका कित्याक वाटी काडून दी एक कितें वाटी करून हांव गाडयेन बसता आनी तेंका सगळ्यांक निमाणो हांवूच ना आलो पोती काढू मगो आमकां जाय न्हू पोती बाबा माझं काढ मरे हांव मग दिता मामी कडेन ओपन एअर हॅपी बर्थडे टू माय डिअरेस्ट वाईफ Maria. दोन आधी तुला एक माझं
52 वर्षाचे 52 वर्षां झाली 52 years of your life. A very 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 happy birthday. Wishes come to you from your husband, your sons, your daughter-in-law, your friends Maria and Helen. Many happy returns of the day, my friend. This is the first time we are celebrating the birthday in wilderness. A happy birthday in the wilderness of United Kingdom of Great Britain. अरे दोघी चेडे हा बरोबर आहे पण सुन चालू चालूच दोन चालू तर आता थोडं जावं सांगतो विश कोण मरे बायले रा सुनेन दट्टा चल गो काढला मग काढ गो इम्पॉर्टंट हा आता सुनेन दट काढला की ना काढला किस काढला तो स्पेशल राजा ओकला काढे चेपे ಮತ್ತೆ दोरी काढी आउटडोर मग आउटडोर बद्दे तो अरे काढू आउटडोर चालू हा रेकॉर्डिंग चला तुम्ही चला तुम्ही राहा तिघा सगळी चला आज दुखला माझे क्लिअर हा ना बाबा केकीचा गट्टा सण घालताय उठो